आज साजा म गृह मंत्री अमित शाह के आगमन होवत हे, जेला देखे बर बहुत सारा लोग आवत हे अउ साथ म महिला मन भी आवत हे। हम महिला मन से बातचीत करके जानबो कि ये महिला मन के ईश्वर साहू के प्रति का कहना हे अउ आखिर ईश्वर साहू कइसे पार लगा पाही, एकर बारे म महिला मन से चर्चा। हम तो फूल म हन, फूल म रहिथन। अच्छा, तो अउ बड़े कोई जीत गे त बड़े घर जाबो त कोन न कोन। हाँ। जीते के बाद में पता नहीं हे ते कोन हे बोल देथे। बहुत अच्छा लगथे, काबर कि गरीब के संगवारी त गरीबेच रहिथे ना। अच्छा, बड़े आदमी नो, पर जीती थे फूल छाप ह। काबर नहीं जीती? बता रहा था। गरीब हे बेचारा, जीतना चाहिए। पूरा मतलब जेती जात हन तेती पूरा ईश्वरी साहू हवे। हाँ। कमल हा। कमल हे? हाँ। ईश्वर साहू आही? हाँ। पंजा नहीं हे, रविंद्र चौबे महाराज हे। नहीं। अउ एकदम मोदी खुद गारंटी दे भाई, हम दुर्ग में अभी गे रहे हन, हाँ। अपन वहाँ आरी से, हाँ। तो पूरा एकदम गारंटी के साथ बताए कि मोर गारंटी हे कहिके। मोदी दाई? नीरा। अच्छा, कहाँ से हे? समरपुर। का लगत हे, कोन जीतही तइसे लगत हे? ईश्वर भैया जीतही। ईश्वर भैया जीतही? हाँ। बने लगथे ईश्वर भैया? त नहीं लागही, सब बढ़िया लागही, काबर नहीं लागही? रविंद्र चौबे घलो बढ़िया लगथे? सब बढ़िया हे, सब भाई मन बढ़िया हे। अच्छा, त कोन अभी बने काम करत हे? अब बने अउ गिनहा का जानहूँ भाई, अब बतावत हे ना जानथँव। गाँव विकास होय अभी 5 साल में? विकास दाई? नहीं होय। हैं? नहीं होय? रोड वोड बने हे सब? हाँ, हाँ, नहीं बने, नहीं बने। आवास वास नहीं? हमन हा ईश्वर भैया ल देबो। अच्छा, कोन गाँव के? चेचानमेटा के। हाँ। ईश्वर साहू अच्छा लगथे? बहुत अच्छा लगथे, काबर कि गरीब के संगवारी त गरीबेच रहिथे ना। अच्छा, बड़े आदमी नो? नहीं का, हमरा गरीब, हमर संगवारी हे त हम गरीबेच ला देबो वोट। उहीच ला देबो? हाँ, उहीच ला देबो। आपके का नाम हे? माया सिन्हा। अच्छा। का लगत हे, कोन जीतही तइसे लगत हे? ईश्वर भैया जीतही। काबर जीतही ईश्वर भैया तइसे लगत हे? ओ जीतहीच हे। रविंद्र चौबे नहीं देव? नहीं। और क्या बोलूं? चेचानमेटा से आए? हाँ, मैं चेचानमेटा बीरनपुर से हूँ। अच्छा, ईश्वर साहू गाँव से? हाँ। का लगत हे, कतना माहौल हे? मतलब माहौल तो अच्छा हे भैया, जीतही, हाँ। बहुत बहुत भारी मत से जीतही। हाँ। अउ मतलब बहुत सारा कांग्रेस वाले साइड के मन भी हमर भाजपा तरफ आ गए हे। अच्छा। अउ का बोलूं? ईश्वर साहू अच्छा हे का, तेकर कारण के? हाँ, बहुत अच्छा हे। ऐसे कोई बांटत वाटत नहीं हे कुछ भी, साड़ी पैसा ऐसे कुछ नहीं हे। हाँ। सब ओखर सपोर्ट में हन, पूरा आसपास के गांव मन भी आए हे बहुत सारा। हाँ। तो गांव के मन समर्थन करत हे ईश्वर साहू के? हाँ, हाँ, समर्थन करत हे, तभे तो अतना झंडा ले लेके हन का। झंडा लेके आए? हाँ। गांव भर के आए होही का? हाँ, पूरा गांव भर के आए हे। हाँ। का नाम हे दाई आप? का नाम हे दीदी, कहाँ से आए हो? सरोज जंघेल। कहाँ से आए हो? खैरझिटी। का माहौल हे दीदी? एकदम अच्छा हे हमर साइड। काखर लगत हे, चौबे ते ईश्वर साहू? ईश्वर साहू के। अच्छा। काबर खुद मैं महिला मोर्चा के अध्यक्ष हरों बोरी मंडल से, हाँ। तो हमर साइड ईश्वर साहू हे। ईश्वर साहू। हाँ। तो ईश्वर साहू काबर पसंद करथो आप मन? काबर कि वो जैसे हमन गरीब हन ना, तैसे वो गरीब हे। हाँ। अउ वो जीतही, हाँ। अउ जीत जाए भाई, हाँ। जीतही त वो जैसे कुछ में जाबो हमन ओकर यहाँ, हाँ, हाँ। तो हर चीज में हमर हेल्प करही, मदद करही कि आ हे ऐसे करके। अउ बड़े कोई जीत गे त बड़े घर जाबो त कोन न कोन। हाँ। जीते के बाद में पता नहीं हे ते कोन अस बोल देथे उमन। रविंद्र चौबे ओसने कर देथे का? नहीं, मतलब बड़े आदमी के बतात हों भाई, अउ गरीब हे त हमर तकलीफ, दर्द, दुख जो भी रही वो सही, मतलब समझही हो, हाँ। का लगत हे, कतना अंतर से जीत हासिल कर सकथे ईश्वर साहू आप मन के हिसाब से? पूरा मतलब जेती जात हन तेती पूरा ईश्वरी साहू हवे। हाँ। त मोला लगथे कि बहुत बहुत ज्यादा विजयी होही, मतलब बहुत वोट से होही। अच्छा, महिला मन ला जो हे हर महीना 1000 रुपया दूं के, हाँ। का एकर से महिला मन प्रभावित होही? हाँ, सब महिला। अच्छा। अउ एकदम मोदी खुद गारंटी दे भाई, हम दुर्ग में अभी गे रहे हन, हाँ। अपन वहाँ आरी से, हाँ। तो पूरा एकदम गारंटी के साथ बताए कि मोर गारंटी हे कहिके। मोदी गारंटी हे? हाँ। विश्वास हे आप ला मोदी जी? हाँ, विश्वास हे हमला। सब जय जय श्री राम। ठीक हे। हम यहीं से आए, साजा से। का नाम हे दीदी आपके? खेमी साहू। अच्छा, काकर समर्थन करत हो? कमल छाप के। हैं? कमल छाप का। पंजा छाप के नहीं करत हो? नहीं। काबर नहीं करत हो पंजा के? अब वो मैं नहीं बता सकों ओला ये। अगर इधर ही बदले के विचार हे का? हाँ। अच्छा। बदलना चाहिए। ईश्वर साहू ला? हाँ, आना चाहिए। हाँ, एक मौका और। का नाम हे दीदी, कहाँ से आए हो? नंदनी पटेल, मासूरगोंदी से आए हम। अच्छा। हाँ। का माहौल हे? एकदम अच्छा हे, हमार पूरा महिला पूरा जुड़ गे हे, एक झन नहीं निकलत रहिसे, पूरा निकलत हे सब। काकर पक्ष, रविंद्र चौबे पक्ष? नहीं, नहीं, कमल। कमल? हाँ, कमल ला खिलाना हे। कमल ला खिलाना हे? हाँ, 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 नहीं, बदलबो ओला। बदलबो? हाँ। त कोनो कोनो कहत रहिसे कि हमर क्षेत्र में अवैध बिकट शराब बेचाथे, आपको क्षेत्र में बेचाथे का? हाँ, माले पहली बेचावत रहिसे, गाँव गाँव बेचाथे। हाँ। हाँ, वही बंद करना चाहत हे, माने पूरा बेचथे गाँव मन में, सब गाँव में, मासूरगोंदी में भी बेचथे। मना नहीं करो, गाँव मत बेचो। करबे त माने कांग्रेस वाले मन हे करथे, कैसे करथे? बेचव कहिथे। बेचव कहिथे? हाँ। कांग्रेस मन बेचव कहिथे? हाँ। अच्छा। हाँ। आप कितना समस्या होता है शराब से? बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। हाँ। हाँ। आपके नाम का है भाई? पुष्पा। का लगिस हे? का लगथे? कोन आही तइसे लगथे? कमल है। कमल है? हाँ। ईश्वर साहू आही? हाँ। पंजा नहीं आय, रविंद्र चौबे महाराज हे? नहीं। नहीं आवत। नहीं आवत दाई? नहीं आवत। काबर नहीं आवत, बता ना। का नाम है दीदी? लीला बाई साहू। अच्छा, कहाँ से आए थे? गाड़ा भाटा। गाड़ा भाटा। का लगथे, कोन आही तइसे लगथे? ईश्वर साहू। ईश्वर साहू। मइके के सपोर्ट करत हे, तइसे लगथे? नहीं। हैं? ओकर जवान बेटा मरे हे, हाँ, हाँ। तो ओकर तो कुछ होना चाहिए। हाँ, हाँ। तो मतलब थोड़ा समर्थन करत हो ओकर, अपन बेटा ल खोए कर। हाँ। चौबे जी नहीं आवत, तइसे लगथे? नहीं। अभी 5 साल में काम काज बने होय ते नहीं होय दीदी, आप मन के गाँव? नहीं, कुछ काम नहीं होय हे। नहीं होय? दारू उरू घलो बेचाथे, कोनो कोनो डाहर के अवैध बताथे। सब डहन बेचावत दारू हे। नुकसान होथे का? हाँ, नुकसान कैसे नहीं होही? दारू पी जनता त नुकसान होबेच करही। हाँ। 6 महीने से फुटहा नल के पानी। नल के पानी पियत हन, हाँ। नल हमार चलत रहिस, तेनो बंद हो गे रहिस हे, त 8-10 महीना ले हमार बोर के पानी पीस हे जनता ह। हाँ। तभो ले कोई देख रेख करइया नहीं रहिस हे। नल उल के पानी व्यवस्था नहीं करत रहिस सरकार? करत रहिस हे। अच्छा। 2 महीना ज्यादा गर्मी लगिस हे त टैंकर ला भेजिस हवय। घर म बोर रहिस त पिए हन, नहीं त कहाँ जातिस? हमार पारा पड़ोस के आदमी पूरा हमरे बोर के पानी ल पीस हवय। अच्छा, त 2 महीना, मतलब कतना दिन ले पानी के ये कमी होइस हे? 6 महीना पानी नहीं रहिस हवय। 6 महीना ले? हाँ। तो 6 महीना ले इसने इतनी दूरी करके चलाओ पानी के? हाँ, हाँ। का नाम है दाई, कहाँ से आथो? साजा। साजा से? हाँ। ये करत? हाँ। का लगथे चुनावी माहौल? कोन जीतही तइसे लगथे? ईश्वर जीतही त रविंद्र चौबे? पंजा? फूल? अरे बता ना, ऐसे करो, पंजा करो, हाँ। ऐसे करो, फूल हो जाता। फूल गा, फूल। हम तो फूल म हन, फूल म रहिथन। अच्छा, तोर का नाम है? हाँ, दुखिया हाँ। यादव। दुखिया? हाँ। सुखिया तो दुखिया? दुखिया। हाँ। हाँ, दुखिया। हाँ। का लगथे, कोन जीतही तइसे लगथे? हाँ, ये फूल छाप जीतही। फूल छाप जीतही? हाँ। काबर जीतही दाई फूल छाप? काबर नहीं जीतही? बता ना था। गरीब है बेचारा, जीतना चाहिए। अच्छा। ता? गरीब के समर्थन करत हो आप? हाँ। काम काज होय त नहीं होय? होय हे। कतका काम होय? अब जतका होय, ततका होय बेटा। हाँ। हाँ। निराशी उराशी मिलथे, नहीं मिले? नहीं मिले मोला निराशी, नहीं मिले। त आवास उवास बने, नहीं बने? बन गे हमार आवास, एक झन के।